तो जय जोहार, जय छत्तीसगढ़ संगवारी हो, स्वागत है आप मन के अपन ब्लॉग जेकर नाम है दुर्गा की सपने। तो संगवारी हो, बहुत दिन के बाद मैं ब्लॉग डालत हव और देख सकत हो संगवारी हो, ये हमर गांव के तरिया हरे और पीछे के बैकग्राउंड बहुत हरियर हरियर दिखत हे और बड़ा सुघर लगत हे। तो संगवारी हो, आज मैं अभी आ चुके हव अपन गोदी में, गोदी जहाँ पे हमला जो नया तालाब के निर्माण कराना है, वहीं पे जात हव संगवारी हो। ये देख सकत हो आप मन ह, खेत खार मन तो एकदम खाली पीली दिखत हे संगवारी हो। और ये हरे परिया, और ये देख सकत हो जो हमर काम करैया दीदी मन हे, जेमन अघवा हे और मैं पीछे हव और थोड़ा से मैं ब्लॉग शूट करत करत जात हव संगवारी हो। और बहुत अच्छा भी लागत संगवारी हो, जो कि गांव के विकास के बात आथे, गांव में जहाँ पे हमर मजदूर भाई बहन ला काम भी मिलथे और गांव के विकास घलो हो जाथे। तो वैसे ही काम हमर गांव में अउ शुरू होवत हे संगवारी हो, जहाँ पे नया तालाब के निर्माण होही, जहाँ पे बहुत कांटा खूंटी हे, कटही कांटा हे, बहुत पेड़ पौधा हे, तो एमन ला साफ करवाना है, तो वहीं पे हमन जात हन संगवारी हो। और देख सकत है, ये हमर गांव के खेत ए, पेरा हरे संगवारी हो, जहाँ पे धान मिंजाथे ना, तो पेरा मन ला, जैसे का बोलथे संगवारी हो, खेत में धान मिंजाथे, त पेरा ला छोड़ देथे संगवारी हो। और ये हरे देखो खेत, जहाँ पे नरई नरई दिखत हे, धान मन तो सब कट चुके हे। और ये दीदी मन हा जात हे धमेला झोंहा पकड़ के और पीछू पीछू में ब्लॉग बनात जात हे संगवारी हो। और ये देख सकत हो हमर गांव के खार के पेड़ पौधा मन हा, ये देख सकत हो आप मन हा, जो कि कोहा के हरे। तो ऐसे ही हे संगवारी हो, हमर गांव छोटे से हे और जहाँ पे खेत खार हरे। तो संगवारी हो, यहाँ पे जो हमर नया तालाब के निर्माण होने वाला है, देख सकत हो आप मन, ये जगह भी बहुत बड़े हरे, बड़े हवय, ओकर कारण से यहाँ पे नया तालाब के निर्माण होही। ये देख सकत हो, अभी साफ सफाई चलत हे और सब जात हे काम में, ये देख सकत हो आप मन ह। और यहाँ पे आगे तरफ बहुत कांटा वाटा है संगवारी हो, तो ओला सब जलाए वलाए के साफ सफाई के काम चलत हे। त अप्रैल में एकर काम शुरू हो जही संगवारी हो। ये देख सकत हो आप मन ह, बहुत बड़े जगह है और ये देख काम करैया मन जात हे सब। और चलो फिर आगे मिलथन। यहाँ पे एकर मन के साफ सफाई चालू हो गए संगवारी। अब ये देख ना, आरती मन खड़े हुए हैं, धुआं भो भो के। चलो सब जन काम में लगो। तो यहाँ जितना भी आप मन ला दिखत ना, वहाँ पे पूरा साफ सफाई होना है। ये देख सकत हो, जितना कांटा खूंटी दिखत हे कि ये मन ह। तो ये देखो संगवारी हो, सब झन अपन अपन काम में लग चुके हे। यहाँ पूरा मतलब एकदम अच्छा से क्लीन से साफ सफाई करना है। बहुत ज़्यादा कांटा खूंटी है यहाँ पे। ये देख सकते हो आप मन, यहाँ पे आग वाग लगा के शुरू हो चुके हे। फोटो खींचे के काम हो चुके हे और ये मोर बेटा भी आए मोर साथ और मैं अभी घर जात हूँ। ये देख सकते हो, चल जय जोहार बोल दे बेटा, जय जोहार बोल दे, जय जोहार बोलना, बोलना तो जी, फिर मैडम आ जी। चल बोल, जय जोहार बोल, जय जोहार, जोर से बोल, जोर से बोल, बोलना ता। भैया मैडम कर ले बोला। आ तो जय जोहार, नमस्ते बोलते हैं, नमस्ते बोल। तो संगवारी हो, चलो अब घर में जाबो, काफी धूप बढ़ चुके हे अभी। और ये देख सकते हो गाँव के अउ तालाब, अउ इधर हे जो कचरा शेड के निर्माण होए ते, वो जो दिखत हे वो वाला हरे संगवारी हो, जो कि आप मन ला वीडियो में देखे बर मिलही। तो संगवारी हो, चलो अब घर में आराम आराम करबो संगवारी हो। तो संगवारी देख सकते हो, हमन आ गए और अभी आराम करे के बेरा हो गए संगवारी हो, काबर की धूप भी बहुत ज़्यादा बढ़ चुके हे और अभी थोड़ा सा एक आध घंटा आराम करे के बाद। तो संगवारी हो, यहीं पर मैं वीडियो ला अंत करत हव। जय जोहार, जय छत्तीसगढ़।